प्रधानमंत्री मोदी ते आस्ट्रेलिया दे प्रधानमंत्री हुंदे बश्कार लग्गी प्रतिनिधिमंडल सतह दी बैठक। दौनें मुल्खें बश्कार रणनीतिक सैह्योग गी बधाने पर दित्ता गेआ जोर। महिलाएं दे सशक्तिकरण बारै वेबिनार गी प्रधानमंत्री होरें कीता संबोधित। आखेआ, मुल्खा दी तरक्की च नारी शक्ति निभा करदी ऐ महत्वपूर्ण भूमिका। केंद्री खेढ मंत्री अनुराग सिंह ठाकुर होरें अंतर्राष्ट्रीय महिला दिवस दे सिलसिले च खेलो इंडिया 10 में दम दा कीता उद्घाटन। ते जम्मू यूनिवर्सिटी च अज्जै थमां शुरू होए डुग्गर दर्पण समारोह। नमस्कार, खबरें दे इस बुलेटिन च तुं'दा स्वागत ऐ। में आं संजीत खजूरिया ते हून खबरां विस्तार कन्नै। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ते आस्ट्रेलिया दे प्रधानमंत्री एंथोनी अल्बनीज हुंदे बश्कार अज्ज नमीं दिल्ली च प्रतिनिधिमंडल सतह दी इक बैठक लग्गी। भारत आस्ट्रेलिया बश्कार पैह्ली सलाना वार्ता दौरान दौनें मुल्खें अपने रणनीतिक हिस्सेदारी गी होर व्यापक ते मजबूत बनाने लेई प्रतिबद्धता गी सांझा कीता। इस दौरान खेड्डें ते ऑडियो विजुअल सैह्योग बारै समझौते उप्पर दस्तखत बी कीते गे। एह्दे अलावा भारत आस्ट्रेलिया सौर ऊर्जा ते अटल इनोवेशन मिशन बारै बी आपसी सैह्योग उप्पर सैह्मति दर्ज कीती गेई। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें आखेआ जे दौनें मुल्खें आपसी सैह्योग गी मजबूत बनाने लेई व्यापक चर्चा कीती ते सुरक्षा सैह्योग एह्दा इक महत्वपूर्ण हिस्सा ऐ। प्रधानमंत्री होरें दस्सेआ जे भारत ते आस्ट्रेलिया दमैं मुल्ख क्वाड दे सदस्य न ते ओह् इस ब'रे मई म्हीने क्वाड नेताएं दे सम्मेलन च शामल होने लेई आस्ट्रेलिया दा दौरा लाङन। श्री मोदी हुंदे आसेआ आस्ट्रेलिया च मंदरें पर होए दे मामले गी चुक्के जाने पर आस्ट्रेलिया दे प्रधानमंत्री होरें आस्ट्रेलिया च भारतीय लोकें दी सुरक्षा बारै भरोसा दित्ता। भारत ते अमरीका ने सेमीकंडक्टर दी आपूर्ति ते नवाचार च भ्याली बारै इक समझौता पत्र उप्पर दस्तखत कीते। भारत दे बपार उद्योग मंत्री पीयूष गोयल ते अमरीका दियां बपार मंत्री जीना रायमोंडा होरें इस समझौते पर दस्तखत कीते, जेह्दे तैह्त दौनें देशें बश्कार सेमीकंडक्टर दे आदान प्रदान लेई व्यवस्था कायम कीती जाग। भारत ते अमरीका ने दौनें देशें बश्कार बपार ते निवेश दे नमें मौके गी नमें सिरेआ शुरू कराने बारै कमर्शियल डायलाग 2023 दी शुरुआत बी कीती। भारत ते अमरीका रणनीतिक बपार वार्ता शुरू करने लेई राजी होई गे न। एह् फैसला कल नमीं दिल्ली च विदेश मंत्री डाक्टर एस जयशंकर ते अमरीकी बपार मंत्री जीना रायमोंडा हुंदे बश्कार होई दी बैठक च लैता गेआ। इस वार्ता दी अगुवाई भारतीय विदेश मंत्रालय दे विदेश सचिव ते अमरीकी विदेश ते सुरक्षा ब्यूरो दे अंडर सैक्रेटरी होर करङन। इस वार्ता दौरान आयात निर्यात गी संतुलित बनाने, उच्च टेक्नोलॉजी च बाद्धा करने ते दौनें मुल्खें बश्कार बपार टेक्नोलॉजी गी सखल्ला बनाने पर सोच विचार कीता जाग। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें आखेआ जे महिलाएं दी अगुवाई आह्ले विकास दे विजन कन्नै भारत बड़ी तेजी रफ्तारी कन्नै अग्गें बधा करदा ऐ। श्री मोदी होर अज्ज महिलाएं दे आर्थिक सशक्तिकरण बारै बजट परैंत लोआए गेदे वेबिनार गी वर्चुअल तरीके राहें संबोधित करा करदे हे। प्रधानमंत्री होरें आखेआ जे महिला सशक्तिकरण उप्पर लगातार ध्यान केंद्रित कीते जाने कन्नै भारत पिछले 9 ब'रें दौरान महिला विकास दे नजरिए थमां अग्गें बधियै महिलाएं अगुवाई आह्ले रस्ते पर चला करदा ऐ। वैश्विक मंच पर भी ले जाने का प्रयास किया है। इस बार भारत की अध्यक्षता में हो रही जी20 की बैठकों में भी ये विषय प्रमुखता से छाया हुआ है। इस वर्ष का बजट भी विमेन लेड डेवलपमेंट के इन प्रयासों को नई गति देगा और इसमें आप सभी की बहुत बड़ी भूमिका है। प्रधानमंत्री होरें आखेआ जे नारी शक्ति मुल्खा दी तरक्की दी रफ्तार ते दर्जा गी बधाने च महत्वपूर्ण भूमिका नभा करदी ऐ। उ'नें आखेआ जे महिलाएं दी हिस्सेदारी हर क्षेत्र च बधा करदी ऐ। हाई स्कूल या उसके आगे की पढ़ाई करने वाली लड़कियों की संख्या तीन गुना बढ़ी है। भारत में साइंस, टेक्नोलॉजी, इंजीनियरिंग और मैथ्स में लड़कियों का एनरोलमेंट आज 43% तक पहुंच चुका है। और ये समृद्ध देश, विकसित देश, अमेरिका हो, यूके हो, जर्मनी हो, इन सबसे भी ज्यादा है। अगले माली ब'रे दे बजट च महिलाएं लेई कीते गेदे सरिस्ते दी गल्ल करदे होई प्रधानमंत्री होरें आखेआ जे एह् बजट महिलाएं दे विकास लेई कीते जा करदे जतनें कन्नै उ'नेंगी होर मती मजबूती देग। उ'नें दस्सेआ जे एह्दे तैह्त प्रधानमंत्री आवास योजना लेई 80,000 करोड़ रपेऽ रक्खे गेदे न। श्री मोदी होरें आखेआ जे प्रधानमंत्री आवास योजना ने घरेलू आर्थिक मामलें च फैसले लैने लेई महिलाएं गी इक नमीं शक्ति हासल करोआई ऐ। सूचना ते प्रसारण मंत्री अनुराग सिंह ठाकुर होरें न्यूयॉर्क टाइम्स च कश्मीर च प्रैस दी स्वतंत्रता बारै छपे दे इक लेख दी नुक्ताचीनी करदे होई उसी झूठा ते गुमराहकुन दस्सेआ ऐ। उ'नें आखेआ जे एह् लेख भारत ते ओह्दी लोकतांत्रिक कदरें कीमतें ते इदारें खलाफ दुष्प्रचार करने दे इरादे कन्नै छापेआ गेदा ऐ। उ'नें आखेआ जे भारत च प्रैस दी स्वतंत्रता उन्नी गै मजबूती कन्नै कायम ऐ जिन्ने नागरिकें दे दूए बुनियादी अधिकार कायम न। उ'नें आखेआ जे भारत च लोकतंत्र ते नागरिकें दे अधिकार पूरी चाल्ली सुरक्षित न ते इस मामले च एजेंडे पर आधारित मीडिया आसेआ असेंगी सिक्ख देने दी कोई लोड़ नेईं ऐ। मंत्री होरें न्यूयॉर्क टाइम्स ते किश दूए विदेशी समाचार माध्यमें आसेआ भारत ते प्रधानमंत्री मोदी हुंदे खलाफ झूठा प्रचार करने दा आरोप लाया ते आखेआ जे देश दी जनता इ'नें षड्यंत्रें गी कामयाब नेईं होन देग। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें सीआईएसएफ दे स्थापना दिवस उप्पर सुरक्षा कर्मियें ते उंदे परिवारें गी शुभकामनां दित्तियां न। इक ट्वीट च प्रधानमंत्री होरें देश दी सुरक्षा व्यवस्था च सीआईएसएफ दी महत्वपूर्ण भूमिका दी सराहना कीती ते आखेआ जे केईं संवेदनशील थाह्रें पर सीआईएसएफ आसेआ लगातार सुरक्षा उपलब्ध कराई जा करदी ऐ। केंद्र सरकार ने बीएसएफ च भर्ती लेई साबका अग्निवीरें गी 10% आरक्षण देने दी घोशणा कीती ऐ। गृह मंत्रालय आसेआ कल जारी अधिसूचना च सीमा सुरक्षा बल च भर्ती सरबंधी नियमें च लोड़चदा संशोधन कीता गेआ ऐ। संशोधित नियमें मताबक साबका अग्निवीरें गी शारीरिक परीक्षा थमां छूट दित्ती जाग ते पैह्ले बैच दे साबका अग्निवीरें गी उप्परली आयु सीमा च 5 ब'रें दी छूट बी दित्ती जाग। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें अज्ज संझा नमीं दिल्ली च National Platform for Disaster Risk दे त्रीये सत्र दा उद्घाटन कीता। इस सत्र दा विशे हा जलवायु परिवर्तन दे प्रभाव कन्नै निब्बड़ने लेई स्थानीय सतह पर त्यारियां करना। इस मौके प्रधानमंत्री होर सुभाष चंद्र बोस आपदा प्रबंधन पुरस्कार हासल करने आह्लें गी सम्मानित बी कीता। इंदे च उड़ीसा दी प्रदेश आपदा प्रबंधन अथारिटी ते मिजोरम दा फायर स्टेशन शामिल हे। एह्दे अलावा उ'नें आपदा खतरे गी घट्ट करने बारै टेक्नोलाजी दे क्षेत्र च कीते जा करदे प्रयोग गी दर्शाने आह्ली इक प्रदर्शनी दा बी उद्घाटन कीता। केंद्री सूचना ते प्रसारण मंत्री अनुराग सिंह ठाकुर होरें दिल्ली शराब घोटाले दे तार तेलंगाना कन्नै जोड़ने पर आखेआ ऐ जे कनून अपनी कार्रवाई करा करदा ऐ। तेलंगाना दी के कविता हुंदे बयान उप्पर प्रतिक्रिया प्रकट करदे होई उ'नें आखेआ जे तेलंगाना च परिवार दी सरकार चला करदी ऐ। उ'नें एह् बी आखेआ जे बड़ी अजीब गल्ल ऐ जे घोटाला करने आह्ले बिजन जांच गै अपने आपै गी बेदोशे दस्सा करदे न। एक परिवार की सरकार चल रही है। अगर किसी के ऊपर इतने गंभीर आरोप शराब घोटाले के लगे, जिसमें दिल्ली के उप मुख्यमंत्री गिरफ्तार किए गए हैं, अन्य लोगों को गिरफ्तार किया गया है, ये तो वही है कि घोटाला भी करते हैं और खुद ही अपने आप को ईमानदार भी बताते हैं, जजमेंट भी खुद ही सुनाने की बात करते हैं। क्या देश की कानून व्यवस्था पर उनका विश्वास खत्म हो गया है? उनको जांच में पूरा सहयोग देना चाहिए। कर्मचारी राज्य बीमा निगम, ईएसआईसी, ने अंतर्राष्ट्रीय महिला दिवस उप्पर इक हफ्ता भर कराई गेदी गतिविधियें दौरान 9 करोड़ 30 लक्ख रपें दे मैटरनिटी सरबंधी 3500 शा मते दावें गी नबेड़ेआ ऐ। ईएसआईसी ने मैटरनिटी लाभ लेई दावें दी ऑनलाइन सुविधा बी शुरू कीती ऐ। रामबन च अज्ज श्रम रोजगार मैह्कमे दे असिस्टेंट कमिशनर सुशांत महाजन हुंदी प्रधानता च इक कैंप लोआया गेआ। इस मौके जम्मू कश्मीर भवन ते निर्माण मजूर कल्याण बोर्ड दी तरफा निर्माण कम्में दौरान मारे गेदे मजूर कारकुनें दे नेड़मे सरबंधियें गी आर्थिक राहत सहायता हासल करोआई गेई। इस मौके पर प्रभावित परिवारें गी 28,88,000 रपेऽ दे सहायता दे चैक तकसीम कीते गे। गवर्नमेंट का शुक्रिया अदा करता हूँ। मेरे लड़के की डेथ हो गई 3 साल पहले। अभी शुक्र है आधा है तो पैसा मिल गया। 3 साल पहले डेथ हो गई मेरे घर वाले की, तो मशीन चलाते थे। गवर्नमेंट का मुआवजा मिला मेरे को, मेरे पैसे मिल गए, दौड़ भज्ज नहीं करना पड़ी, तो मेरे को जल्दी मिल गए। भारतीय निर्यात च पिछले ब'रे रपेऽ पैसे दे मिकदार दे स्हाब कन्नै बड़ा मता बाद्धा दर्ज होआ ऐ। ग्लोबल ट्रेड रिसर्च इनिशिएटिव नांऽ दी इक अर्थव्यवस्था सरबंधी एजेंसी दी तरफा जारी कीती गेदी इक रिपोर्ट च आखेआ गेआ ऐ जे भारत दा निर्यात पिछले ब'रे 453 बिलियन अमरीकी डालर कोला बी बद्ध होई गेआ ऐ। रिपोर्ट दे मताबक पिछले ब'रे दे निर्यात दे मकाबले एह् 14.6 फीसद बद्ध ऐ। एसएमजी अस्पताल जम्मू च डाक्टरें, नर्सिंग अमले ते दूए सेह्त कर्मियें लेई प्रदेश सतह दा द'ऊं ध्याड़ें दा मैनेजमेंट डेवलपमेंट प्रोग्राम शुरू होआ। इस मौके पर प्रशासनिक सचिव भूपेंद्र कुमार होरें इस प्रोग्राम दा उद्घाटन कीता। समारोह च जीएमसी दी प्रिंसिपल डाक्टर शशि सूदन शर्मा, एसएमजीएस अस्पताल दे मैडिकल सुपरिंटैंडेंट डाक्टर दारा सिंह ते गांधीनगर अस्पताल दे मैडिकल सुपरिंटैंडेंट डाक्टर अरुण शर्मा होर बी समारोह च मौजूद हे। इस प्रोग्राम च तकरीबन 125 मैडिकल माहिर हिस्सा लै करदे न। कठुआ च रोजगार ते कौशल विकास बारै इक वर्कशाप लोआई गेई, जेह्दा उद्घाटन कठुआ दे डिप्टी कमिशनर राहुल पांडे होरें कीता। अपने भाशन च श्री पांडे होरें आखेआ जे एह्दा मकसद पढ़े लिखे बेरोजगार नौजवानें गी रोजगार मौके दा लाह् ठुआने लेई बुनियादी सिखलाई हासल करोआना ऐ। एह्दे च जिले दे तकरीबन 100 नौजवान शामिल होए। प्रोग्राम दौरान उ'नेंगी रोजगार सरबंधी बक्ख-बक्ख स्कीमें दी जानकारी बी दित्ती गेई। वर्कशाप दौरान नेहरू युवा केंद्र दी कठुआ इकाई दे डिप्टी डायरेक्टर सोमदत्त जर्द होर बी मौजूद हे। से संबंधित जो हमारे युवा हैं, वो इसके बारे में जानें, अपने हुनर को पहचानें, अपने पैशन को पहचानें और उसके अनुसार ही अपने जीवन में कुछ उपलब्धि कर सकें। युवा सेवाएं ते खेढ मैह्कमे दे मंत्री अनुराग सिंह ठाकुर होरें अज्ज बड्डलै नमीं दिल्ली च खेलो इंडिया 10 का दम टूर्नामेंट दा उद्घाटन कीता। उद्घाटन समारोह गी संबोधित करदे होई मंत्री होरें आखेआ जे जिसलै महिलाएं दे सशक्तिकरण दी गल्ल कीती जंदी ऐ तां खेढां बी इक ऐसा क्षेत्र ऐ जेह्दे च महिलां शानदार कारकर्दगी दा प्रदर्शन करा करदियां न। मंत्री होरें इस गल्ला पर गर्व प्रकट कीता जे भारत दी केईं बेटियें दुनिया भर च अपनी खेढ प्रतिभा दा परचम फहराया ऐ। अंतर्राष्ट्रीय महिला दिवस दे समारोहें दे सिलसिले च इस म्हीने दी 10 तरीक थमां 31 तरीक तोड़ी 10 का दम टूर्नामेंट दा आयोजन कीता जा करदा ऐ। एह्दे च मुल्खा दे 50 शैह्रें थमां आई दियां तकरीबन 15,000 महिला एथलीट हिस्सा लैङन। उपराज्यपाल मनोज सिन्हा होरें 2022 ते 2021 ब'रे प्रधानमंत्री राष्ट्रीय बाल पुरस्कार हासिल करने आह्ले आरुषि कोतवाल ते हरमन जोत सिंह होरें गी अज्ज राजभवन च सम्मानित कीता। उपराज्यपाल होरें पुरस्कार विजेताएं गी उंदी भविक्ख दी गतिविधियें लेई प्रशासन आसेआ पूरी सहायता देने दा यकीन दोआया। उ'नें आखेआ जे नवाचार ते खेढें आह्ले क्षेत्रें च उंदी अनोखी उपलब्धियें कन्नै केईं दूए नौजवानें ते बच्चें प्रेरणा लैती ऐ। हरमन जोत सिंह होरें इक महिला सुरक्षा ऐप रक्षा विकसित कीती ऐ, जदके आरुषि कोतवाल होरें केईं राष्ट्रीय ते अंतर्राष्ट्रीय शतरंज प्रतियोगिताएं च जित्त हासल कीती ऐ। जम्मू यूनिवर्सिटी अज्जै थमां डुग्गर दर्पण समारोह शुरू होए, जिंदा उद्घाटन यूनिवर्सिटी दे वाइस चांसलर प्रोफेसर उमेश राय होरें कीता। उत्साह कार्यक्रम तैह्त आयोजित कीते जा करदे इ'नें समारोहें दा मकसद डुग्गर दी कला, संस्कृति ते लोक जीवन शैली गी प्रदर्शित करना ऐ। अपने भाशन च वाइस चांसलर होरें जम्मू क्षेत्र दे विद्यार्थियें दा आग्रह कीता जे ओह् समाज दे बक्ख-बक्ख तबकें दे वर्गें च आपसी भाईचारे दी भावना दा संचार करन। एह्दे कन्नै गै खबरें दा एह् बुलेटिन समाप्त होआ। नमस्कार। कृति है।